बग्गे इल्ले भारी चांगदल निगो मणी पळे कंचन मने पाऊस येतस म्हणू होई रे कंचन नमने पाऊस है पाऊस म्हणर कसन रे पाऊस म्हणा आणि कसने उद्दाक तिथले गत्ना नमा पाऊस म्हणा उद्दाक म्हण मके गोतस गो संचा इली ಹೊಳ್ಳಿ अनमा हे पावसंतु हुनु हुन तळल बजकी अंबडकी कसनादला हप्पोळ पुणी असतरी कितला आयदत नवे अनमा होईरे अन्नु तळपा खाणस का हुनु हुन एक लॉट चाकी कापी की कशाय की कसे केक हुनु हुन लॉट बोर नसकरे हा कितला लायक असत नवे तुगला अम्मनिके ಏನಿ ಮುರೆ तू हक्कपुर अम्मा कसले रक्कून बसशे तू तळरी बज काय तोल वैर्याना म्हणतवे ये चलिए मग थेपरा कोरच्या दायना म्हण तू गोतस नाही गो तुक तितले खावका म्हण आश असले रे तुगला अन्नक पद्मापजल होटला पेटनो हडई हा चिकी चढते हडई अव काय बेजार कोण गेना राब हावन्नक सांगता अन्ना ये अन्ना एक चोरो पद्मापजल होटला वचनो कसने पुणी तळलेले हाड्रे अन्नो प्लीज अन्नो हाव कितला पेलरी ओ मनशी काम कुछ नाटक करतवे राब तुका हाव कितले मळरी गायनल पूतु आवे एकवನ ಸಂತ ಪಳ್ತುಗಲ್ವೈರಿ मीगे लेक्ल आनो टक्क दोनी कानो घरची लढाई ऐकूनो कानಗೆಲ್ಲ ದಂಪನು ಮಿಗೆಲ್ ವೈರಿ ಕವನ ಬಂದಿತ್ತು तू मिगेल वेर कवन बंदिला री मग तुगेल वेर कवन बंदूचे याना म्हण लेखलावे तुक मिगेल वेर कवन संचयत्वे सांग बा ते कसं म्हणम मी ऐकतती अना हा तुगेल साइड असना एक जबरदस्त कवन सांग सांगतो पडत्ता मिगेल एकल पूतु तक्क दोनी हातु अनमल ಮೊಗನ ತು ಮುತಿತ ಹಂತ್ಲಾಂತು ತೋ ಬಾರಿ ಬುದ್ಧಂತು ಸೊಡ್ತ ಪಾತ್ ನಿದ್ದಂತು मग भारी खुशी झाले अनु तुझा हे विषय घरा भीतर असेल आता पोरा जनाके कळले अत सांग रे नो आणखी तुगल वेर कवन संकवे हाव रेडी येस ना तुम्ही गेले रेशी पर कसले सांगले हे विषय तर पोरा जनाके कळले रोणक्रे अनु हंग यादवा हाव समाधान करता ए अमणी चिक तकडवस अना तू भारी राय कवन सांगले दवकदला तुगल वेर वरी सांगतो गो सांगचिवे अय्यो नका नका ना मिगेल वेर कवन सांगची नका रोणक्रे देवा अन्नने कुशाल केलेल नवे सोण सोडी तुकता बज दवकवे हाव अन्न संगून हडैता इते वग्गी दौड़ पुसंगे थैंक यू अनमा अन्न संगून हाडेसी गो ये गज्जू चरडन कसन की कुशाल केल म्हणू तू ताना मने तगलर पद सांगचिरे पळे चरड कितले रडतस म्हणू आता तू नुतोची पद्मापजल होटला वचनो आमक सकडंके बज घेऊन येऊ का आता नी थोड्या वेळान गायन नाही येता आम्ही ओटू बैसून खाऊया वचून हाडता अम्मा ह्यान मने पाऊस येतस मुगो कशी हाडची गो अम्मा एक सत्ती दोरंगेन हाड रे माराया तुक कितले वेळ लागते सांग पटापटा वचून येत नव्हे तू हाड रे हे पाऊसंतु अन्नना होटला वचून कशी खाणारची गो अनमा कितले कळले तुका तुक तुगल पुतल वेरी मोग नावे तो मिगेल पूत गो तक कितली शक्ती अस म्हणू मग गोतस तक्का सांदुकुन हाव पळेला कळनवे ಐಲ್ ಒಳ್ಳಿ ಸಂಚಕ ತುಗಲ್ ಪೂತಲರಿ ಮಿಗೆಲ್ ಆನನವೆ ಹಾವೆ ತಕ ಸಾಂದುಕುನು ಪಳೆಲ ಕಸ್ಸನ್ ಉಲ್ಲೇತ್ ಗೋ ಅಮ್ಮಣಿ ತೂ ಕಶ್ಗೋ ತಕ ಸಾಂದುಕುನ್ ಪೊಳಚೆ ती सोड अनमा ಒಟೂ ಚುಲ್ಲೈತಾ ಒಟೂ ಚುಲ್ಲೈತನ ಕರೆಕ್ಟ್ ಉಲ್ಲೈತಾಸ अम्मणी कसन उल्लेत को तू कश गो मग सांदुकून पळोचे साध्य ಒಟ್ಟು एक तोंड इलुल नका होई मोना सांचेरड दुकुन तू पळैतास नवे कशी आमळले सांचेरड दुकुन तू पळेला म्हणून अनमन सांचेरड असताना तू पळेलावे ना नवे अब्बा दिरसाल मिरसांगे आज हमें बजो हल्ला टेबलारी होनु दवरला सकड वट्टो
आमका लायक दिना ती आता तू पद सांगता सांगता पण निमगी ग अमणीन सांगले म्हणू हांव आतां आलोचन कोरनो पद सांगता राबले म्हणारे थंय हळ्ळल बज पुरा थंड जावन वता तुम्ही सगळे वट्टुकून येते आम्ही सगळे वटू बैसून बज खाऊया तशींची मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करचक विसर नाका ते आमकां तुम्ही सपोर्ट करतात नवे तुम्ही पुरा जणांना सपोर्ट केले म्हणारे आमका मस्त व्हिडिओ घालच्याक प्रेरणा मेळटा दय करून आमकां प्रोत्साह दियेती प्लीज प्लीज